नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पाकिस्तान से बिना वीजा नोएडा आयल सीमा हैदर के पाकिस्तान डिपोर्ट कल जा सकेला। यूपी के विशेष पुलिस महानिदेशक प्रशांत कुमार द्वारा एक संकेत दियल गई। हालांकि ये सवाल पर उनका सीधा तौर पे जवाब ना दियल गई। जब उनसे पूछल गई कि का सीमा के निर्वासित कल जा सकेला तो उनके द्वारा कहल गई कि संबंध में कानून मौजूद बाटे और एकर पालन कल जाई। कानूनी आदेश के अनुसार कार्रवाई कल जा रहा बाटे। उनके द्वारा इहो कहल गई कि जब तक हमारे पास पर्याप्त सबूत न होखे तब तक ही कहल उचित ना होई कि पाकिस्तानी नागरिक सीमा हैदर एगो जासूस बाड़ी। 30 साल का सीमा और उनके भारतीय प्रेमी सचिन मीना से 2 दिन तक यूपी एटीएस पूछताछ के लिए रहे। 4 जुलाई के ग्रेटर नोएडा पुलिस द्वारा उनके गिरफ्तार कल रहे, लेकिन 7 जुलाई के अदालत द्वारा उनके जमानत दे दियल गई। सीमा द्वारा बतावल गई कि नेपाल का रास्ते भारत में दाखिल भैली और सचिन के साथ रहे खातिर बस से नोएडा आ गई। दोनों का जान पहचान पबजी खेला समय ऑनलाइन भैल रहे, बाद में प्यार हो गई। न्यूज चैनल से लेके सोशल मीडिया तक सीमा के लेके बहुत कुछ कहल जा रहा बाटे। लखनऊ में डीजीपी मुख्यालय के सीनियर पुलिस अधिकारी द्वारा बतावल गई कि केंद्रीय एजेंसी के सीमा के डिपोर्ट के लेके फैसला करे के बाटे। पाकिस्तान के सिंध प्रांत का रहे वाली सीमा के बारे में कई गो तमाम तरीका का बात कहल जा रहा बाटे कि वो आईएसआई एजेंट हो सकेली। कुछ एक्सपर्ट स्लीपर सेल का भी बात कर रहा बाने। जब से डिपोर्ट के चर्चा चलल बाटे तो लोगन के मन में सवाल बाटे कि आखिर कब केहू के डिपोर्ट कल जाला, अपने देश का कानून का कहेला। आप सबको बता दी कि अपने देश में अवैध रूप से रहे वाला विदेशी नागरिक का पहचान और ओके डिपोर्ट कैले का फैसला इमिग्रेशन विभाग के जरिए गृह मंत्रालय लेला। एकर एगो प्रक्रिया बाटे और ई काम फॉरेन रीजनल रजिस्ट्रेशन ऑफिसर यानी कि FRRO करेला। अवैध रूप से रहे वाला प्रवासी के पहले गिरफ्तार कल जाला, एक बाद कोर्ट में उनके खिलाफ केस चलावले के बजाय डिपोर्ट कर दिया जाला। गिरफ्तारी के फौरन बाद ऐसा लोगन के FRRO में पेश कल जाला, जहां से ए लोगन के डिटेंशन सेंटर भेजने का आदेश जारी होला। एक बाद ए लोगन के इनके देश डिपोर्ट कैले में 15 से 60 दिन का समय लग जाला। अलग अलग शहर में ऐसा ऑफिस और डिटेंशन सेंटर बनल बाटे। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।